तेंगा जी अन्ने बंद जी, एन्देर बओय? एन ओन्टा ओन्टा आलर कत्थन खराब बेद्दन, अख़दय मला। तब निंगा पता चलरओ कि भाई चितरंजन उराँव एक्चुअली समाज का सुधार कर रहा है। एन बअदन एक एक व्यक्ति समाज है। एन्देर बअदन, बार बार बअदन कि मेरा एक बच्चा, एक बाबा जो पी रहा है, चाहे खा रहा है, चाहे कहीं भी है, सबको हम दिल से प्यार करते हैं और उसको हम ऊपर उठाना चाहते हैं, उसको आगे करना चाहते हैं। एन्देर बअदन, एन अख़ालदन कि एक एक व्यक्ति से ही समाज आगे बढ़ेगा। अक्कुन इन्ना एन कोहा कोहा प्रोग्राम काला सकदन थे। अरे मला, लेकिन बात ना, वहाँ जाके हम ज्ञान नहीं दे सकते हैं। हम इसी तरह घर घर घुस घुस के घर में आके ऐसा ऐसा इसी ईद की पद्दन मंजकी चेक करो। कितना बढ़िया होगा। बहुत बढ़िया। ये सब तुमने देख कितना बढ़िया होता, उनसे हम दिल से आँख से आँख मिला के बात करते हैं। तो महसूस हुआ था ना कि इसका अंदर में क्या संदेश देना चाह रहा है और क्या समाज को बताना चाह रहा है। और इदिन नुम बल्लोत ना, बोले हुरमी जातिर नमन नोचो और नोचनुम रआ लगनर और परेशान लगनर। दूसरा को नोचोर से नोचोर सबसे बड़ा नम्है खत्ता रअनर। सबसे हरामी और सबसे दुष्ट और सबसे दुश्मन नम्है आलर दिम रअनर। तो नम्है आलर गने हूँ बचता गे नमा गे एकासे रअना गे। हाँ, बिना पिंदरी गे अत्ता नूर पूरा अलग। मतलब, सरना मतलब, सरना मतलब महसूस नन्ना। देखा तुम, खनन मिनखा और और महसूस नन्ना कि आयो बात खनन मिनखा। होरमा खनन मिनखा। होरमा खनन मिनखा और खनन मिनखा। आँख बंद कर लो, आँख बंद कर लो और महसूस करो। आँख बंद कर लो और महसूस करो कि इसन इन्ना पांडे बाबस गही एड़पा नू बरआ की एन चाला आयोन महसूस नना लगदन। धर्मेस दिम महसूस नन्ना दिम नम्है चाला अड्डा हिको, अन्नेम पूर्वजर संस्कार। हे चाला आयो, हे धरती, हे आकाश पताल, सारा विश्व में चीज में समस्या रई ना, बांदे भाई की एड़पा नू दव लेखा नम्है समाज की कामना ननी, एमा आशीर्वाद चिच्ची। होरमा आलम सही दव रस्ता नू कालर की इन्ना कोहा होरमा आलम बरअर की, बरअर की निमन आह्वान नन्दन धर्मेस, हे चाला आयो, निंगन आह्वान नन्दन करीना, नीन सबसे शक्तिशाली कोहा रअदी, और इन्ना महसूस नना लगदन कि सचमुच नीन ही अन्ने एरो होले तो उतना डिस्टर्ब मनो, एकदम शांत मनो। मतलब आदत मल्ला, लेकिन नमा गे इन्ना अख़ना बहुत जरूरी कि नाम इदिन अख़त केरकत, चाला एन्दरा हिको, सरना एन्दरा हिको, नम्है धरम एन्दरा हिको, अदिन अख़त केरकत तो नमन ने हूँ तोड़आ पोल्लो, चाहे नम्है आलर हूँ पोल्लो तोड़आ, दूसरा आलर हूँ पोल्लो तोड़आ, दूसरा आलर से चिर्रा चिर्रा बरओ। और बरआ लगनर इन्ना नम्है कामन एरा कि दूसरा तरफ हूँ बरआ लगनर कि हाँ, वास्तविक के प्राकृतिक की पुजारी है और प्राकृतिक के रास्ता बता रहा है और बता रहे हैं, हम लोग उस चीज को अनुसरण कर रहे हैं। नेका नेका लग्गी कि मतलब चाला आयो, मतलब महसूस लग्गी। तो अक्कुन सरना मतलब लोग मन का चक्कर में रहना, हम बोला तो चीज नहीं। अद्दार इदन मला बोई अदिन। अद्दार बोई को मला इदन आवा मिश्रा। साहब ने कुंकुना पकड़ा। सरना मतलब? महसूस होना। सरना मतलब? सरना मतलब? लड़का अपन में खेद से खर्चा हो जाएगा। ले जाओ, ले जाओ। ले जाओ।